ताइवान रे अनुभूत होइछे शक्तिशाली भूकंपर झटका। भूकंपरे थरिछि सारा ताइवान समेत राजधानी ताइपेई और हुआलियन सहर। चीन रो सांघाई पर्यंत मध्य एहार प्रभाव अनुभूत होइतिबा मिलिछि सूचना। रिक्टर स्केल रे भूकंपर तीव्रता 7.4 थिबा होइछि रेकर्ड। एही भूमिकंप जोगु 4 जनकर मृत्यु होइतिबा बेले आहत होइछन्ति 60 जन लोक। एकाधिक स्थान रे बड़ बड़ अट्टालिका भुसुरी पड़िबा सह बिजुली संजोग तथा रास्ता जोगाजोग होइछि विच्छिन्न। घटनास्थल रे जारी रहिछि उद्धार कार्य। आगको आहुरी बढ़िबारे मृत्यु संख्या। घटना परे दक्षिण जापान एवं फिलिपाइन्स पई जारी होइछि सुनामी सतर्कता। तेबे गत 25 वर्ष रे एहा ताइवान रे सबुठारु शक्तिशाली भूमिकंप बोली हेउछि चर्चा।